विकास परिषद, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। वेस्ट बंगाल आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड को षड्यंत्र के तहत कलकत्ता शिफ्ट करना नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। वेस्ट बंगाल आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड को षड्यंत्र के तहत कलकत्ता शिफ्ट करना नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तीनों डिस्ट्रिक्ट में एकलव्य मॉडल हाई स्कूल का गठन जल्द से जल्द करना होगा। आदिवासी डेवलपमेंट एंड कल्चरल बोर्ड, जे कि उत्तर बंगाल में एकमात्र ऑफिस है, से कि अब बोर्ड कर कमेटी में फेर बदल होवे कर बाद ये ऑफिस के भी अब कोलकाता में शिफ्ट करे कर तैयारी चला थे। लेकिन उत्तर बंगाल कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद इकर घोर विरोध कर थे। परिषद कर कहना है कि अगर बोर्ड कर ऑफिस डुवर्स से शिफ्ट है कि कोलकाता शिफ्ट होवी हले डुवर्स कर जनता इकर से वंचित हो जाए। का डुवर्स कर जनता कोलकाता में जाए के अपन सुख सुविधा कर मांग करे? ये सब विषय के लेके के आज माल बाजार अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और डुवर्स कर जनता एक साथ मिल के माल एसडीओ के एगो डेपुटेशन दिलाए। देखो पूरा रिपोर्ट। सर्वप्रथम हार्दिक जय जोहार जनेला और के चैनल के माध्यम से आज हमरे एसडीओ के माध्यम से एक डेपुटेशन देवे के लिए आई और ई डेपुटेशन देवे कर उद्देश्य रहा कि हमरे कर माल बाजार में पूरा डुअर्स कर लेगी या पूरा तराई कर, लेकिन कहब कि पूरा पश्चिम बंगाल के लेके हो एक वेस्ट बंगाल आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड कर गठन करल जाए और ओकर हेड ऑफिस हमरे का माल बाजार में है। पूरा पश्चिम बंगाल का हेड ऑफिस माल बाजार में है। लेकिन आज देखे पारती कि आज इस बोर्ड का नया कमेटी गठन होला। पुरना कमेटी क्यों भी रहा है, लेकिन नया कमेटी गठन होला और नया कमेटी जैसे गठन होला, साथ ही साथ हमें देखे पारती कि ऑफिस के शिफ्ट करल जाते कलकत्ता। तो क्यों मोर के चाहते काल है जे नया कमेटी का काम करे नहीं पारी कही के या इमन के काम करे नहीं देवल जाए सेले ये का इस सोच लेके हेड ऑफिस के कलकत्ता शिफ्ट करल जाते? अगर इस ऑफिस के कलकत्ता अगर शिफ्ट करल जाते तो हमें बता दे चाहिए कि ऑफिस ऐसे नहीं पाइने। आई डुआसतराई में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद पर आंदोलन के फलस्वरूप ये ऑफिस हमरे पाही जे अलग से आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड पाही। आज की ऑफिस के अगर कलकत्ता शिफ्ट करता है तो हमरे कर दाबी है कि आज हम दाबी करती कि नॉर्थ बंगाल आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड का गठन पहले करो, उकर पीछे इस ऑफिस के शिफ्ट करे, सेकर आज दाबी रहेगी। साथ ही हमें जलपाईगुड़ी, अलीपुरद्वार और दार्जिलिंग में हर ब्लॉक में, हर block wise Eklavya model high school जो रेसिडेंशियल हाई स्कूल एक सेकर गठन करल हो, जेकर से हमरे के छुआ पुता में पढ़ के आज वेस्ट बंगाल आदिवासी डेवलप एग्जाम में बैठो और इमन डब्ल्यूबीसीएस एग्जाम के क्वालिफाई करो और जो माने एक ऑफिसर लेवल में काम करो, जेकर लेके उनके अच्छा एजुकेशन का दरकार है। इसलिए हम चाहे कि सब कोई प्राइवेट स्कूल पढ़ाई नहीं पढ़ता है और सरकारी स्कूल का जो परिस्थिति है सेरा में जान के सकेला। सेले हम एकलव्य मॉडल हाई स्कूल का गठन करे कर लेकिन दाबी करीला और तीनों डिस्ट्रिक्ट में ब्लॉक वाइज करे कर लेकिन दाबी रखी। ई बोर्ड रहल से आम जनता के कैसे लाभ मिले? आज इस बोर्ड के माध्यम से आम जनता के का लेके मिली? आज अगर डुअर्स में अगर कोनो हेड ऑफिस अगर होते तो इकर लेके कोई भी आदमी माल बाजार तक आव के सके ना, कम्युनिकेशन के आधार पे भी आव के सके ना। लेकिन अगर कलकत्ता अगर शिफ्ट कर तो कोई भी आदमी हुआ जाए के लेकिन 10 बेर सोची और कोनो के पूछे के लेकिन 10 बेर सोची से। लेकिन आज नॉर्थ बंगाल के भीतरे आज डुअर्स में भी आदिवासी बोर्ड कर मेंबर बना है तो का इमन काम करे नहीं पार इमन के काम करे का सहूलियत नहीं देवे कर चलते इस ऑफिस के शिफ्ट करे कर बात चलते। से हम भी चाहिए कि आज जितना भी लीडरशिप आना है, जन जन तक की बात के पहुंचो और जानो कि आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड का हेड ऑफिस माल बाजार में है और उमन जोगाजोग करके अपन जे भी आदिवासी मन के लेके जो सुविधा सरकार दे होते से कर लेके खोजबीन करे पार से कर लेके हम चाहिए कि हेड ऑफिस यहाँ होके के।